बेटी पुतो के लक्ष्य में रह भैया के लिख ले के गौले पता कहाँ से गीत अइले आवाज तक गीत पुरान ना भइले विभूति बाबा कोई पता ना लगाए पड़ले जाखिरी गीत के लिखले के हम चाहब के हमनी के बोलेरो संघ के अध्यक्ष हमारा टीम में माननीय अनिल विश्वकर्मा जी आए बनी हम चाहब के रुआ खड़ा हो जाई हां खड़ा हो जाई और हम चाहब टाइगर जी अनिल जी गीतिया के पता ना चलल हमारा टीम में देखल जाओ भंडारी जी बहुत सुंदर कलाकार हमारा राकेश उजाला जी बनी सबके हमारा तरफ से हार्दिक रही थे कि जयकार रही बबुआ गीत के लिखले केहू के पता ना चल लेकिन माई बहने गाँव गावेली कवना बान बोले लड़को लिया तो कवना बोलई हो ए मैया हो कवना दहवा बोले पखाल के धोने के चलो बबुआ उसमें गीत है आज भी नया है बबुआ जगह बनाइए हाँ पर्वत गुरु सागरा बा एक मंच पर आ पर्वत गुरु जी हम जरा हो जाए तो कौना बने बोले अच्छा हमरा देखल जाओ पिराउर पंचायत मझगावा पंचायत के यहाँ का वार्ड सदस्य भी बानी के बी ग्रुप ड्राइवर संघ बोलेरो संघ स्कॉर्पियो संघ के अध्यक्ष भी बानी माननीय अनिल कुमार विश्वकर्मा जी पुरस्कार दिले बानी काम नहीं कैले फिर वाला लेकिन चलिए हो सकला आगे काम हो जाए रखा तनी हमने के बाल बच्चा के सवाल है हां तनी सीटी सुधारी स्नान महोदय हार्दिक अभिनंदन बात धरती के जयकार रही और वह राजा होकर राज करी प्रजा में कुछ बांटो करो कमल चौक बाबा
अच्छा देखा जा हमरा माननीय सम्माननीय आदरणीय जिला परिषद महोदय हमनी के बड़का भैया संटू भैया के तरफ से पुरस्कार 500 रुपया मिलल। हार्दिक अभिनंदन बा। हम कुछ ना कर रहे, हम ये चाहब कि राव पद प्रतिष्ठा बनल रहे। बबुआ तो कौना बने पड़ेला कोई लिया ना जी बबुआ। हाँ अभी उठावा तनी बबुआ। तो आमा डाली बोले लड़े कोई लिया तो वृंदा मोड़वा मोड़वा बोलई हो ए भैया हो काली दहवा बोले लासरे सवा हो भवानी मैया रथी साजे ए मैया हो काली दहवा बोले लासरे सवा हो भवानी। काहे खातिर बोलेला सारे सवा काहे खातिर मोरवा काहे खातिर के बोलेला सब हो लेकिन समय भी देखे के चाहिए। हाँ जी बबुआ